प्रभु के सामर्थी नाम के धन्यवाद करो और आज इस समय प्रिय भाई बहन, हमार प्रत्येक कर लगे बड़ी परिवर्तन और नया जीवन के समय है कि हालेलुया, कि ऐसे 2025 साल पहले प्रभु यीशु नसरी इस पृथ्वी में आए करके, इस जगत में आए करके, बाइबिल कहेल हमार लगे बहुत दुख उठा है। हालेलुया। और बहुत कष्ट उठा है। बहुत दुख और कष्ट उठाने के बाद, प्रिय भाई बहन, हमारे उद्धार और मुक्ति गई है। हालेलुया। पाप से, श्राप से, अभिशाप से, हर प्रकार के दुख से पवित्र प्रभु यीशु ख्रिस्त हमरे को उद्धार कई है। हालेलुया। और बाइबिल कहे कि परमेश्वर हमारे लगिन बहुत मेहनत कई है और बहुत ही दुख उठा है, बहुत ही अपमान और लज्जित के जीवन को, प्रिय भाई बहन, हमारे लगिन जी है। हालेलुया। तब जाए करके आज हमारे मन एक इज्जत, सम्मान और एक आशीष और एक शांति जीवन के प्राप्त कई थी। हालेलुया। बाइबल कहलू, परमेश्वर के बेटा हुई करके भी इस पृथ्वी में एक मामूली से आदमी बन करके अलग, जबकि कर सब कुछ रह करके भी इस संसार में एक गरीब लाचार के जैसे इस दुनिया में जीला। हालेलुया। उस संसार, स्वर्ग और इस पृथ्वी के अधिकारी हुई करके भी, प्रिय भाई बहन, अपने आप के इस तरह की, प्रिय भाई बहन, ओकर कोई शक्ति न के, कोई अधिकार रखे। इस दुनिया में वो पराया है कि इस संसार में एक मामूली सी आदमी है के समान वो जीवन यापन कर लग और मनुष्य के सामने उसने अपने आप के प्रकट कर लग। हालेलुया। बाइबल कहे ला कि, प्रिय भाई बहन, जब के मनुष्य गाली देता रहे तो यीशु मसीह घुमेर के निगरिया है के कोई आज तक। प्रिय भाई बहन, जैसे ओकर शत्रु मन ओकर ऊपरे व्यवहार करत रहे, यीशु नसरत उसन व्यवहार अपने आप नहीं कई है। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक जीरो, एक मामूली सी, एक निहत्था और मैंने, प्रिय भाई बहन, कोई मदद न के, कोई सहायता न, कोई आदमी न खाए कर, कुछ पावर न के, कुछ शक्ति न के, कुछ ताकत न के, उस तरह पवित्र यीशु ख्रीस्त, प्रिय भाई बहन, इस दुनिया में जीवन यापन कर लग। हालेलुया। और वह, प्रिय भाई बहन, शैतान के हुरुआ है और हमरे के एक इज्जत, सम्मान और एक आशीषमय जीवन एक लगिन अधिकार दी है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, शैतान की चुंगल से, दुष्ट के शक्ति से परमेश्वर आजाद कई है हमरे के। इसी प्रकार अपना बहुमूल्य लहू बहाए करके, अपनी सर्वस्व शरीर के हर एक बूंद के लहू के बहाए देंगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, उस दिन मैं एक गवाही देखत रहो, एक प्रभु के और यीशु मसीह के रोल निभाने वाला व्यक्ति के, और वो यीशु के रोल निभाथे और कहेला वो जैसे क्रूस में चढ़ गया, वहाँ क्रूस में ठोकल गेला और शूटिंग चलाथे, ओके कोई दाग नखे, दर्द नखे, कुछ असुविधा नखे, लेकिन क्रूस में जब ओके रखल गेला तो, प्रिय भाई बहन, कहे लोग सचमुच में शरीर को जो है कि नीला पड़ गया। हालेलुया। और बिजली घड़क गेला। उस शैतान जो है कि ओकर ऊपर लड़े शुरू करला और ओके उस क्रूस में पूरा सेफ्टी से रखा है। यीशु के जैसे कांटी ठोकल रहे, उस तरह नहीं, बल्कि मामूली से ओके रखा है, लेकिन ओकर छाती में इतना धड़कन हुआ थे, दर्द हुआ थे कि, प्रिय भाई बहन, वो मरते मरते बचला। वहाँ से निकलल के बीच के एडमिट करल गया। हालेलुया। और बहुत दिन वो आईसीयू के भीतरे रहलक। ओकर बादे, ओकर बहुत सर्जरी होल के बादे वो जीवित होला। और प्रिय भाई बहन, वो गवाही देल, जबकि मैं मामूली सी वहाँ क्रूस में ठुका कर एक्टिंग कर लो, इतनी तकलीफ तो हमारे पाप के ले करके जब यीशु ख्रिस्त ऊपरे चढ़ गया, सेखन कितनी दर्द और तकलीफ क्यों ना हुई रही। हालेलुया। और बाइबल कहल, जब यीशु ख्रिस्त गेतसमनी बगीचा में प्रार्थना करत है, से घड़ी, प्रिय भाई बहन, पसीना जो है कि लहू कर लेकिन बन के गिरा थे, लहू गिरा थे। हालेलुया। पसीना नहीं गिरा थे, पानी नहीं गिरा थे, बल्कि लहू कपर से चुआ थे नीचे, टप टप टप। कितनी बोझ, कितनी पीड़ा, कितनी तकलीफ, कितनी दुख, कितनी समस्या, कितनी दर्द वो उठा है। हालेलुया। प्रिय भाई बहन, कितनी समस्या के उठा है। मनुष्य के पास जब पावर रहे, संसार के पावर रहे, पैसा के पावर रहे, प्रिय भाई बहन, नेता, मंत्री, अधिकारी के पावर रहे, बड़े बड़े आदमी के शक्ति रहे, प्रिय भाई बहन, वो आदमी के एक भी यदि कोई कही दबाए तो, प्रिय भाई बहनों को जान लीजिए। हालेलुया। प्रिय भाई बहन, जान ले, आदमी सब बेरा से झुक के ओकर सामने चले दरकार। अगर कोई सिर भी उठा के चली तो वही, प्रिय भाई बहन, उनके नाराज लगी, खराब लगी। जेकर पास पैसा है, धन है, नाम है, सब कुछ इस विश्व के, संसार के सारे हकीकत हुकूमत ओकर मुट्ठी में है। हालेलुया! लेकिन हमारे प्रभु के हाथ में इस विश्व के, संसार के सारे अधिकार है, स्वर्ग के सारे अधिकार रह करके भी, प्रिय भाई बहन, यीशु मसीह के जब उंगली उठाए के आदमी कहत रहे, तो भी परमेश्वर, प्रिय भाई बहन, कुछ नखे टाइप के हमर लगे सही गेला। हालेलुया! प्रिय भाई बहन, क्रूस के मृत्यु सहे को बच चुकता। वो चाहता तो मैं नहीं भी करबो तो भी कोई के धरने वाला पावर पैदा नहीं होता। हालेलुया! लेकिन प्रिय भाई बहन, हमर लगे वो कुचलल गेला, जैसे प्रिय भाई बहन और गुणा करे, जिस प्रकार लोढ़ी में अदरक के गुणा करे, लहसुन के गुणा करे, दाइल में डाले, उसी प्रकार यीशु ख्रिस्त के, प्रिय भाई बहन, कुचल देवल गेल, ताकि ओकर सारे लहू जिस तरह के, प्रिय भाई बहन, और आँखों के रास के निचोड़ करके बाहर निकला देवल जाए, उसी तरह हमारे प्रभु के, प्रिय भाई बहन, ओकर सारे आखिरी बूंद तक लहू बहाए गेल। हालेलुया! ताकि, प्रिय भाई बहन, हमार उस लहू से पवित्र हो, हमार श्राप खत्म हो, हमार अभिशाप खत्म हो, क्योंकि शास्त्र बाइबल कहेला कि हमार शुद्धिकरण के लगिन पवित्र लहू के जरूरत रहे, शुद्ध पवित्र लहू के दरकार रहे। और ईश्वर देखला कि इस दुनिया में और कोई पवित्र न है। पशु, पंछी, कीट पतंग, तरु लता, कोई पवित्र नहीं। श्री परमेश्वर ही पवित्र है। मनुष्य रूप लेके पृथ्वी में अलग, ताकि उनकर लहू से मनुष्य जाति को उद्धार, इस मिट्टी, इस भूमि शुद्ध हो, इस पवित्र हो से लगे। हालेलुया! इस तरह से परमेश्वर अपनी प्रियो रौरे के, हमारे प्रत्येक क्षण के लगिन दुख उठा है, तब जाय करके आज हमरे मन प्रभु के सामर्थ पाही, तब जाके यीशु ख्रिस्त के हमरे पाही, तब जाय करके हमरे पाप से दूर रहा थी, तब जाय करके रोग बीमारी हमारे जीवन से दूर रहा थे, तब हमरे मन आशीष जीवन जिया थी, तब हमारे जीवन में खुशियाँ है। हालेलुया! प्रभु सबकर जीवन में आशीष करे। प्रिय भाई बहन, आज इस जीवन के बचाए के रखे हमार कर्तव्य बनेला। प्रिय भाई बहन, की ईश्वर इतनी मेहनत कर लग, इतनी कष्ट उठा ला, इतनी दुख उठा लाए, अपन जीवन तक दिलाए, अपनी शरीर तक समर्पित कर दिलाए। हालेलुया! निर्वस्त्र होई करके क्रूस के ऊपर चढ़ गए। मगर प्रिय भाई बहन, कोई लाज शर्म किसी चीज के, प्रिय भाई बहन, खातिर नहीं करने वाला परमेश्वर। और ईश्वर के वचन कहेला कि प्रिय भाई बहन, हमरे मन अगर देखा, हालेलुया, मोर संगे बाइबल हमरे मन खोला। गलती 5 अध्याय के एक पद हमरे मन पड़ा कि परमेश्वर के उस बलिदान, ईश्वर के उस कुर्बानी जो हमरे के प्रभु शुद्ध करे के लगे, पवित्र करे के लगे। बाइबल कह, जैसे ईश्वर पवित्र है, उसी प्रकार तो भी शुद्ध और पवित्र हो, प्रभु के कहना है। हालेलुया! यहाँ प्रेरित पौलुस कहेल, गलती 5 अध्याय के एक पद हमरे पढ़ा। हालेलुया, हालेलुया! मसीह ने स्वतंत्रता के लिए हमें स्वतंत्र किया है। हालेलुया! मसीह ने स्वतंत्रता के लिए हमें स्वतंत्र किया है। हाँ। सो इसी में स्थिर रहो और दासत्व के जुए में फिर से ना जूते। हालेलुया! ईश्वर कल जिस प्रकार हमरे के ईश्वर छोड़ा है पाप से, बुराई से, अपराध से, गुनाहों से और प्रिय भाई बहन, श्रापों से, पिता परमेश्वर कल इसी में तोहरे मन स्थिर रहा और वापस ना घुरा होने। हालेलुया! प्रिय भाई बहन, और वापस हमरे मन उस बुराई के बटे, उस गंदगी के बटे, उस अपराध के बटे, उस पाप के बटे और दोबारा परमेश्वर कह ना घुरा। हालेलुया। क्योंकि हमरे के जब बचाव हुई है, छुटकारा हुई है, उद्धार हुई है, मुक्ति हुई है और ये फ्री में नहीं मिल है, बल्कि मसीह यीशु क्रिस्त के बहुमूल्य लहू के द्वारा, उगर बड़ी दुख तकलीफ सहने के द्वारा और बहुत मशक्कत और कष्ट करने के बाद हमरे के इस उद्धार की मिल है। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, इस मुक्ति बड़ी कष्ट के बाद, बड़ी दुख के बाद हमरे की मिले से। लेकिन प्रेरित पौलुस कह तोहरे मन इसी में रहा और वापस ना जाओ। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज जो है कि प्रत्येक व्यक्ति जो लेंट के समय और ऐसे बहुत सारे आदमी नशा से मुक्त हो गए, पाप और बुराई से अपने आप के आजाद करवाए। हालेलुया। हालेलुया। कि मुंह में गंदे गाली बहुत सारे आदमी नहीं गुठियावे, चुगली चपाटी नहीं गोटे, बहुत अपने आप के एक शुद्ध जीवन ऐसे 40 दिन तक रखवाए। हालेलुया। लेकिन 40 दिन के बाद डबल। हालेलुया। जितना छूट रही सके डबल कहे, लेकिन और जोरदार। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, जितना जन सुना थी इस जगह में बाइबल कहल, प्रेरित पौलुस कहल, हे मेरे भाइयों, कि स्वतंत्र होए के लगिन तोहरे मन के प्रभु स्वतंत्र कई है सदरी में। हालेलुया। माने आजाद करे के लगिन और के आजाद कई है। फिर से उस गुलामी में ना जावा, नशा के गुलामी में, लड़ाई के गुलामी में, क्रोध के गुलामी में, झूठ के गुलामी में, चुगली के गुलामी में, छपटी के गुलामी में, अशांति के गुलामी में वापस और ना जावा कहे परमेश्वर। हालेलुया। आज जितना भी यहाँ मौजूद है आज के इस पवित्र समय पर, प्रिय भाई बहन, आज हमरे मन के जीवन में जरूरत है कि एक मनस्थ करे कि परमेश्वर, संपूर्ण में ऐसे आजाद हुआ। परमेश्वर वही चाहेला। हालेलुया। ईश्वर चाहे कि प्रिय भाई बहन, हमरे मन जैसे पवित्र आई जाही, उसी प्रकार सदा के लगिन हमरे पवित्र रहा और ईश्वर इसी चीज के लगिन अपने जीवन दे है और इसी में जिए के लगिन नवरे के मुख्य हमरे के बोला है। हालेलुया। कि दोबारा हमरे पाप के भीतरे नहीं जाओ, फिर से हमरे मन अपराध के बटे नहीं जाओ, फिर से गुनाहों के बटे नहीं जाओ, फिर से हमरे चुगली चपाटी नहीं गोठियाओ, फिर से हमरे मन निंदा शिकायत नहीं गोठियाओ, फिर से हमरे मन गुस्सा क्रोध नहीं कराओ, फिर से प्रिय भाई बहन, हमरे बदला नहीं चुकाओ, फिर से हमरे मन के क्रोध साथ में प्रिय भाई बहन, एक नफरत के बाद विषय नहीं रखा। हालेलुया। नफरत नहीं करब दूसरे के परिवार से, आमने सामने से। प्रभु के वचन कहे, क्रोध संध्या होए से पहले तो जीवन से जाओ। हालेलुया। यदि केकरो से गुस्सा हो गई, पड़ोसी अड़ोसी से, अगल बगल से, तो बेर डूबे से पहले तो गुस्सा शांत हो जाओ और उकर से मेल मिलाप कर ले, शांति कर ले। खाली इतनी समय तक हो, ये नहीं कि महीना महीना तो कि गुस्सा रख रहा कि नहीं गोठियावे, नहीं बतियावे, ओकर पासे नहीं जावे। इस तरह परमेश्वर मना करे। हालेलुया। पहले प्रभु के वचन कहले, हे भाइयों, स्वतंत्र होए के लगिन रहो तो मन के स्वतंत्र कई है, अंत इसी में स्थिर रहा और फिर गुलामी के अवस्था के बटे ना घुरा। हालेलुया। प्रिय भाई बहन, जितनी भी नशा छोड़ने वाला, नशा इससे पूरी तरह से त्याग करवाए। परमेश्वर कहला और दोबारा नशा के बटे ना जावा, क्योंकि नशा एक गुलाम कर देला मनुष्य के। वो नहीं चाहिए करके भी ओके बिहाने दरकार पड़ी, संध्या बेरे दरकार पड़ी, प्रति समय ओके नशा चाहिए। हालेलुया। प्रिय भाई बहन, सुब बेरा ओके नशा चाहिए। एक बार बहुत दुख के बाद मैं एक मार्केट में खड़ा हो, एक साइड में लाइन लाइन खाने पीने, फास्ट फूड, चाउमीन से लेकर के नाना प्रकार के चीज मड़ल है और उसी जगह मैं खा हूँ। एक परिवार मार्केटिंग करे ढुक रहे भीतरे और हस्बैंड हर कनिक पिया कर रहे मोर देखे में और उनकर पत्नी हर छोटा सा बच्चा के गोद में धई रहे, 3 साल 4 साल के, और मन मार्केटिंग करके कुछ किन के अलाए और मोर प्रिय भाई बहन, ओमन जात हैं, छुआ के भी देखला कुछ चीज के खाए के, लेकिन मन करला ओकर पत्नी के भी शायद उस चीज के खाए के मन करा थे जो चीज उका हस्बैंड हर के कहा थे कि रुक, इके किन दे। हालेलुया। क्योंकि सारे पैसा हस्बैंड हर दे। हालेलुया। प्रिय भाई बहन, छुआ भी खाए खो जाते, उस पत्नी हर भी खाए खो जाते, लेकिन हस्बैंड हर सुनला, बुलेट के देखला, गावा हुआ इस सब ना के। हालेलुया। लेकिन पत्नी हर सामने आ लगा देखा थे, हस्बैंड रुई के ना के भागते जाते। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, जब भागते जाते तो पत्नी हर फिर कर पीछे चले लगा। मोर दिल में बहुत दुख होला, निराश हो गलो मैं कि इतनी बड़ी और ई घटना क्यों होती। ओकर भी आंसर मोर पास आहे और ई घटना होए के कारण है, जो 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया जो भी मार्केटिंग करके बचा है, वो हस्बैंड है वो है के पिए के लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, वो और 1 रुपया भी किसी बात में खर्च करे नहीं चाहेला। वो पिए के लगिन उस पैसा को जो भी हाल से रही के उको फीलिंग खत्म हो गला, छुआ के प्रति मोह माया खत्म हो गला, पत्नी के प्रति प्रेम खत्म हो गला, सब कुछ समाप्त हो के अपनी स्वार्थ के लगे प्रिय भाई बहन केवल रखला उस पैसा के। हालेलुया। बोले परमेश्वर कहेल, यदि आज हमरे उस बुराई के त्याग कर ली तो प्रिय भाई बहन और दोबारा प्रवेश करेगा नखे, जबकि वो गुलाम बनाए करके हमरे के उपयोग करा थे। इकर मीन्स का होला, गुलाम है के वो जब तक नहीं पी तो ओकर शरीर बर्दाश्त नहीं करी और प्रिय भाई बहन जब तक नहीं पी तो ओके मन चैन शांति नहीं लगे, वो जीवन के कोई मतलब नहीं रही ओकर जीवन में। क्यों? क्योंकि कोई आहे जो कि जबरन उसी जगह में लेके पहुंचाएला, जबरदस्ती खींच करके उसी जगह लेके जाके चाहे जहां खुद भी नहीं जाके चाहता। हालेलुया। खुद भी जाके नहीं चाहत उस जगह में कोई जबरदस्त लेके जाए वही। लेकिन प्रिय भाई बहन, उसी प्रकार हर चीज है, क्रोध भी है, उसी प्रकार गुस्सा भी है, उसी प्रकार घमंड भी है, उसी प्रकार बैर भावना भी है, उसी प्रकार ईर्षा भी है, जितनी प्रकार की लोभ लालच भी है, उसी प्रकार इस सारे गुलामी में हमरे बना प्रवेश नहीं करा। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल कहेला, हमरे अगर देखा तो प्रिय भाई बहन, लूक रचित सुसमाचार 9 अध्याय कर 23 पद में यीशु ख्रिस्त का कहेला हमरे मन के। प्रिय भाई बहन, इस संसार पे बाइबल कहे, लूक रचित सुसमाचार 9 अध्याय कर 23 पद कोई भी पढ़ा जाती से। हालेलुया। हाँ। उसने सबसे कहा, उसने सबसे कहा, यदि कोई मेरे पीछे आना चाहे, यदि कोई मेरे पीछे आना चाहे, तो अपने आप से इनकार करे, अपने आप से इनकार करे। हालेलुया। यदि कोई तोहरे मन हिया जितना भी बैठी, यदि कोई प्रभु के पीछे आवे के चाहती, यीशु के शिष्य बने के चाहती, यीशु के चेला बने के चाहती, यीशु के अनुयायी बने के चाहती। बहुत सारे आदमी है, मैं जानो ना, और प्रार्थना विनती में उनके मन न के टाइम रहले भी, लेकिन दुख पड़ले फोन करे। भाई मन मोके भाई बारंबार कहे, आदमी तो तोके जिन बनाए दिए। दुख पड़ले खुल जा सिम सिम, हमको ये दो, हमको वो दो, हमको ऐसे दे, हमको ऐसे। सब मिल गया, फिर भीतरे बैठ जाए। हालेलुया। जब दरकार पड़ी तो फिर बोला। हालेलुया। बहुत सारे आदमी है, मैं जानो ना कि प्रिय भाई बहन विनती प्रार्थना में, आराधना में, महिमा में मन रखे, समय रहले नहीं रहले, लेकिन दुख पड़ले यीशु के जरूरत है। हालेलुया। बहुत सारे आदमी है, लेकिन पिता परमेश्वर के इच्छा है, यदि तोहरे मन मोर पीछे आवे के चाहता, कोई जबरदस्ती न खे। यीशु मसीह कहल, कोई जबरदस्ती न खे। हालेलुया। आज दुनिया में बदनाम करत है प्रभु के आदमी मन के, क्रिश्चियनिटी के बदनाम करत है कि पैसा दे करके क्रिश्चियन बनत है, लोभ दे करके क्रिश्चियन बनत है, लालच दे करके क्रिश्चियन बनत है। लेकिन यह परमेश्वर तो कहल कि कोई जबरदस्ती न खे और उस पैसा दे के कि लोभ दे के कि लालच दे के माइंड डाइवर्ट करके वो आदमी के प्रभु में लाइन के फायदा का है? हालेलुया। जब तक मिलते रही तब तक प्रभु प्रभु कहते रही, जब मिले बंद होला के प्रभु और कहा ईश्वर का। हालेलुया। तो उस के ईश्वर रही के करी तो का? प्रभु यीशु मसीह यहाँ लिखल जाएला लूक रचित सुसमाचार 9 अध्याय के 23 में, सबसे कहा, सब आदमी से कहा, केवल चेला मन के नहीं कही है, बल्कि हर एक विश्वासी भाई बहन, प्रत्येक के विश्वास करने वालों से कहा कि यदि कोई मेरे पीछे आना चाहे तो अपने आप का इनकार करे। हालेलुया। अपने आप के इनकार करा और प्रभु के अपना सब कुछ माना। हालेलुया। तो स्वार्थ और नखे नहीं रहे चाहिए, हमर स्वार्थ और नहीं रहे चाहिए। हालेलुया। मो ऐसे आदमी है को नहीं बताए देबो मोय। हालेलुया। मोके कोई गिरिया देबै, मोय बर्दाश्त नहीं करो, वो वाला रखे, मतलब अपने आप की इनकार करे कहा है परमेश्वर। हमारे पास सामर्थ रहे, ताकत रहे, ताकत भी रहे क्यों ना, लेकिन हमारे प्रतिरोध करे परमेश्वर मना करा दिया। हालेलुया। उस पाप के प्रतिरोध, पाप के उत्तर देख लेकिन प्रभु मना करे। वो गाली के बदले गाली देख परमेश्वर मना करे, थप्पड़ के बदले थप्पड़ देख मना करा थे। हालेलुया। प्रिय भाई, क्यों इस प्रकार कहा थे परमेश्वर? इसलिए कि तोहरे अपने आप के इनकार करा, तोहरे कुछ है ना खा सोचा, यदि तोहरे मन मोर पीछे आवे चाहता तो। हालेलुया। तोहर सुख विलास खत्म हो, तोहर अभिलाषा खत्म होए चाहिए। हालेलुया। तोहर अभिलाषा समाप्त करा, तोहर इच्छा समाप्त करा। हालेलुया। प्रभु के समर्पित करा सब कुछ, ईश्वर के सरेंडर करा सब कुछ, परमेश्वर के देवा सब कुछ। टोटल विषय ईश्वर के हाथ में रहो, उकर अनुसार चले चाहिए। प्रभु के कहना है, जो यदि कोई मोर पीछे आवे के चाहे। हे प्रभु, मोके गाड़ी दे। गाड़ी नहीं दिलक, गाड़ी नहीं हो पर से विनती जितनो जा विनती, कुछ नहीं होता। सोचने वाला आदमी के परमेश्वर गलत कहा थे। हालेलुया। जो कुछ भी रौरे के जीवन में आवश्यकता है, परमेश्वर के पूरा करबे करी। हालेलुया। लेकिन बाइबल कहा थे कि प्रिय भाई बहन, यहाँ ईश्वर के वचन कहा थे कि प्रिय भाई बहन, अपने आप के इनकार कर और आगे और प्रतिदिन अपना क्रूस उठाए हुए मेरे पीछे हो ले। और प्रतिदिन अपना क्रूस उठाए के मोर पीछे हुई ले। हालेलुया। क्रूस के मीन्स तो रौरे जे नहीं, वो दर्दनाक कहानी, वो दर्दनाक बातें। और नीचे अगर देखा तो लिखा है मृत्यु के विषय में। और उस समय जब यीशु मसीह इस बात के काल है, उस समय के क्रूस के मीन्स रहे कि मृत्यु। हालेलुया। प्रभु कहल जीवन देने तक, मृत्यु तक, प्रिय भाई बहन, अपने आप के मसीह के साथ में जुड़ के रहो। प्रभु यीशु मसीह और भी नीचे लिखल है, यदि सब कुछ संसार के जीत करके यदि आत्मा के खोई देवे तो लाभ का हुई? हालेलुया। इस शरीर के लगे सब कुछ तो दुनिया में अरेंजमेंट करबे, लेकिन आत्मा ही हेराई गेलक तो, आत्मा ही नरक में चल गेलक तो फायदा का है? हालेलुया। वाले प्रिय भाई बहन, इस संसार के कोई भी बातें प्रभु के सामने कोई मायने नहीं रखी चाहिए। परमेश्वर का है, यदि तुम प्रभु में प्रिय भाई बहन आवेग चाहती तो प्रभु यीशु मसीह के वचन कहा था कि अपने आप के इनकार करो। हालेलुया। हाँ, मैं पहले गुस्सा वाला रहा, आज प्रभु में आलो और गुस्सा करेंगे न के। हाँ, मैं पहले बहुत झूठ कहा रहा, मैं एक झूठी कर लखन रहा, लेकिन आज के बाद है प्रभु, मैं झूठ नहीं कहा वो। हालेलुया। हाँ, पहले मैं इकर गोइठुआ लेके जात रहूं, कर गोइठिया लेके आवत रहूं, उस प्रकार के आदमी रहो, लेकिन आज के बाद वो काम के मैं ऐसे बंद कर। हाँ, मैं पहले दिनों में उकर गोइठ करके सुने के मुझे बहुत अच्छा लगाते रहे और बार बार थिगड़ा थिगड़ा पूछत रहो का हुई है, लेकिन आज के बाद उस स्टोरी दूसरा के बाद मोर कान तक आवे की नहीं। अपने आप की इनकार करना। हालेलुया। जो रही उस चीज के खत्म करे का है और यीशु जो कही है उस आधार पर चलना ही प्रिय भाई बहन इस बात के प्रमाण करेला। हालेलुया। वही लगे प्रिय भाई बहन, परमेश्वर कल अपनी स्वार्थ के खत्म करे, अपनी हर एक स्वार्थ के खत्म करे कहे, अपने आप के पवित्र जीवन दिए कहे। प्रिय भाई बहन, इस जीवन जो आज रौरे के मिल है, इस वक्त जो रौरे आही, इस समय में शुद्ध और चंगा भला हुई करके यहाँ बैठी और प्रिय भाई बहन, ई नजरित यीशु मसीह के अद्भुत छुटकारा है। हालेलुया। यहाँ अनेकों राहत रहा और मैं प्रभु के धन्यवाद भी करो ना, मैं प्रभु यीशु मसीह के नाम से वो मौजूद है साथ में है कि मैं गर्व भी करो ना। और जितनी भी प्रिय भाई बहन इस मिनिस्ट्री के साथ हमारे साथ में जितनी भी प्रभु के साथ में जुड़ा नहीं, महीना महीना प्रिय भाई बहन हॉस्पिटल के दरवाजा भी देखे कर आवश्यकता नहीं पड़त रही। हालेलुया। हालेलुया। इतना मैं कन्फर्म हो कि प्रिय भाई बहन, हमरे के एडमिट होने की जरूरत नहीं पड़त रही। एकर मीन्स ये है कि हमरे के कोई बीमारी, दुख, तकलीफ भी परमेश्वर आवे के लगे नहीं देते। हालेलुया। कोई समस्या आवे के नहीं देते, कोई संकट आवे के नहीं देते। परमेश्वर हमरे के सुरक्षित रखा थे। हालेलुया। पहले प्रभु के नहीं जैन रही से समय, यीशु ठिन नहीं आवत रही से बेरा, सो बेरा हमरे के हॉस्पिटल जाए पड़त रहे, वैद्य के घर छटकाए पड़त रहे। लेकिन जब प्रभु में आली, यीशु क्रिस्त के जान ली, तब से हमर हॉस्पिटल जाए के नहीं पड़त है कि। हालेलुया। बहुत सारे भाई बहन ही इस स्थान पर और मैं इस बात के लेकिन गर्व करो ना कि प्रभु हमारे साथ में आए। हालेलुया। ईश्वर हमरे के छुटकारा दी है, हमरे के मुक्ति दी है। प्रिय भाई बहन, हमरे के आजाद करेला इस सारी तमाम सारी चीजों में। और परमेश्वर के वचन कहेला कि इके स्थिर रखा, इके हेरे के ना देवा, गिरे के ना देवा, मिटे के ना देवा, इके टूटे के ना देवा। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज के दुनिया में पवित्र जीवन जिए, एक शुद्ध जीवन जिए, एक प्रिय भाई बहन ईश्वर के इच्छा के अनुसार जिए। हालेलुया। मनुष्य के नजर में बड़ी कठिन है, बड़ी मुश्किल है, बड़ी भयंकर है। हालेलुया। बाइबल कल अंत के दिनों में मनुष्य का प्रेम ठंडा पड़ जाएगा। पाप बढ़ने से मनुष्य का प्रेम परमेश्वर के प्रति ठंडा पड़ जाएगा। हालेलुया। और इस दुनिया में पाप बढ़ा थे, इस दुनिया में अपराध बढ़ है, गुनाह बढ़ा थे। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमरे किस तरह अपने आप के पवित्र रखा, किस प्रकार हमरे शुद्ध होए पर, कैसे हमरे पाप से दूर हुआ, कैसे हमरे बुराई से दूर हुआ, किस प्रकार हमरे मन अपराधों से दूर हुआ और यीशु के आदेश के अनुसार अपने जीवन के अनुसरण करे पर, ये सबसे बड़ा इंपॉर्टेंट बात है। हालेलुया। प्रिय भाई बहन, ई सबसे बड़ा बात। का करले हमरे मन पवित्र जीवन जिए परब? का करले हमर अंदर पाप नहीं आवी? का करले हमर पाप, प्रिय भाई बहन, हमारे जीवन में अपराध नहीं है परी? मैं विशेष प्रत्येक विश्वासी भाई बहन, हर एक यीशु के विश्वास करने वाले और उकर अनुसार चलने वाले प्रत्येक जन के लगे परमेश्वर ये आह्वान कर कि का आवश्यकता है आज के खतरनाक दुनिया में। हालेलुया। आई संसार में तो देखा थी, प्रिय भाई बहन, हमरे बाइबल में पढ़ा थी, दूसरा तिमोथी 3 अध्याय 1 से लेकर के हमने देखा थी कि आज के दुनिया मनुष्य किस तरह हुई जाए। हालेलुया। आज 2025 जैसे प्रवेश कई है, accident, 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 daily accident, murder, हत्या, गोली बंदूक, प्रिय भाई बहन, रेप, बलात्कार और प्रिय भाई बहन, नाना प्रकार के पाप कर काम इस दुनिया में बढ़ जा है, ज्यादा से ज्यादा बढ़ा थे, ज्यादा से ज्यादा। मैं प्रतिदिन न्यूज़पेपर देखा थो, न्यूज देखा थो और प्रिय भाई बहन, देखा तो हमारे क्षेत्र में भी, हमारे डिस्ट्रिक्ट में भी, हमारे राज्य में भी, प्रिय भाई बहन, हमारे देश में भयंकर भयंकर अपराध और गुनाह, भयंकर कांड, अत्याचार के कांड हुआ थे संसार में। हालेलुया। प्रिय भाई बहन, कोई भी आदमी शुद्ध नहीं। इस समय हमारे मन जात एखन जैसे गाड़ी यहाँ खड़ा कर लिया और यहाँ प्रोग्राम में अटेंड कर रहा थी, तीन आदमी बाइक में बैठ के जाते हैं। आह काचा फाड़ बढ़ते हुए गोठियाते जाता है। हर एक वार्ड में मन भरा था, प्रिय भाई बहन। और ये सत्य बात है कि वो जो भाड़ने वाला आदमी के साथ में रौरे भी काम भी करीला प्रतिदिन। हालेलुया। एक मनुष्य झूठ कहने वाले के साथ में तोहरी सांगी वो एक मजबूर भी आई। हालेलुया। पीने खाने वाला आदमी के साथ में तोहरे काम धाम करा थी, रावरे बाजार मार्केट संग दोस्ती भाई बंधु होई करके भी रहा थी। हालेलुया। प्रिय भाई बहन, रावरे कहीं भी जाती तो हर दोस्त जो है, रावरे के लेकिन विश्वासी ना लगे, रावरे के लेकिन ईश्वर के मानने वाला ना लगे। वो पाप और बुराई, गंदगी, अपराध, अत्याचार, ये तमाम सारी चीजों में विश्वास रखने वाली है कि। हालेलुया। और इस संसार लगभग प्राय, प्रिय भाई बहन, इस दुनिया के मनुष्य प्राय, प्रिय भाई बहन, संसार की बातों के ज्यादा इंटरेस्टेड हैं और परमेश्वर से दूर हैं। लेकिन सबसे बड़ा सवाल रहला, प्रिय भाई बहन, उस कादों में रह करके भी किस तरह तोहर गोड़ में कादों के बूंद तक नहीं लगे पड़ी। हालेलुया। ये प्रभु कहेला कि प्रिय भाई बहन, उस पाप में रह के, उस बुराई में रह के, उस अपराध में रह के, उस गुनाह में रह करके भी तोहरे किस तरह अपने आप के मसीह के चेला, ईश्वर के संतान बनाए के रखा, पवित्र जीवन जे पर, उस सबसे बड़ा इंपॉर्टेंट बात है कि मैं आज के बताए चाहो ना, वो रहस्य बात है कि का कर ले, कौन से विषय आहे जिससे कि प्रिय भाई बहन और पाप से दूर हो जाओ और ईश्वर के रास्ते में जाओ। चाहे पाप हीने रहो, चाहे पाप राइट में रहो, चाहे पाप आगे रहो, चाहे पाप पीछे रहो, चाहे पाप कहीं भी क्यों ना रहो, हमरे प्योर और पवित्र हुई के जीवन जीना ही जीना रही। हालेलुया। जब मैं स्टूडेंट रहो और कॉलेज में पढ़ा रहो, बाइबल कॉलेज में, और बहुत फास्टिंग रहा था, बहुत उपवास, हालेलुया, और बहुत बाइबल पढ़त रहो और जितनी रेफरेंस आएगी अगर जितनी सब कुछ मोर मुखस्त हो जाते हैं और जब एग्जाम लिखा तो हाईएस्ट नंबर लिखा था। हालेलुया। प्रिय भाई बहन, मास्टर बनाए के पढ़वात रहे मोर जितनी पढ़े उन्हें पढ़वाते जे मोर स्पीड इतना हाथ चलते रही कि किताब पूरी तरह से भरते जे। हर एक वार्ड में मैं गोठिया तो उतने साथ साथ में मैं लिखा था। हालेलुया। केवल मोय नहीं बल्कि जितनी स्टूडेंट रहे बाइबल हमने पढ़ाने वाला, प्रत्येक जन स्पिरिचुअल और फास्टिंग में, प्रार्थना में, विनती में, प्रति समय बिहाने 4 बजे उठना, रात 10 बजे सोना, पढ़े लिखे बिहाने 7 बजे से लेकर के संध्या 5 बजे तक क्लास करना। प्रिय भाई बहन, टोटल चीज, 1 घंटा टाइम में कपड़ा धोना और नहाना, बहुत प्रकार के स्ट्रिक्ट जीवन हमार रहे। हालेलुया। और बहुत पवित्र जीवन, ना घूमने की इच्छा, ना बाहर जाने की इच्छा, ना मार्केट जाने की इच्छा। जितनी साल भी हमारे बाइबल पढ़त रही, तब तक भीतरे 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 रहत रही। हमारे कोई गम नहीं, कोई टेंशन नहीं, कोई परेशानी नहीं। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक टू वार्ड भी हमारे मुंह से गंदे गाली नहीं, कोई क्रोध के बात नहीं, कोई गुस्सा के बात नहीं। प्रिय भाई बहन, मेल प्रेम शांति से जितनी स्टूडेंट रही, भाई भाई के समान रहत रही, एक दूसरे के हेल्प करने वाला, मदद करने वाला, जैसे कि प्रभु कही है। प्रिय भाई बहन, मगर हमारे टीचर मन प्रतिदिन कहत रहे कि आइस तो तोरे इस ग्राउंड के भीतर आ जा पवित्र है। हालेलुया। लेकिन हिया से जब तोरे मन मैदान में जावा, जब संसार में जावा, चैरो बटे पाप रही और सिर्फ तोहरे एक जन पवित्र जीवन जीने वाला। हालेलुया। वो तोहर लेकिन चैलेंज और चुनौती के बात रही। क्या इस तोहर दोस्त जो रही पापी मनुष्य रही, तोहर सामने वाला भी पापी मनुष्य रही, तोहर राइट लेफ्ट साइड के आदमी भी पापी मनुष्य रही, बैक साइड के आदमी भी पापी मनुष्य रही और उसी बीच में हमरे के जियक पड़ी, करेक पड़ी, काम कर्ज प्रति चीज करेक पड़ी। हालेलुया। लेकिन उस समय। तोहरे यदि इसी प्रकार पवित्र जीवन जीला, ऐसने फास्टिंग रहला, इसने बाइबल पढ़ला, इसने वचन सुनला, इसी प्रकार वचन प्रचार करला, तो तोहरे मन परमेश्वर के राज्य कर काबिल होए परबा कहे। हालेलुया। प्रियो भाई बहन, आज हमरे मन कहो भी जाती, आज यहाँ जितना जन बिनती में आही, ये मन से एक दूसरे में दोस्त संग कोई न की आई। हालेलुया। सब अलग अलग है, घर जल पीछे सब अलग अलग, तोहर अपना अपना संग साथी अलग अलग है। हालेलुया। बाजार जाए, दुकान जाए, काम जाए, धान काटे जाए, रोपा रोपे जाए कि एथी का कहन जे चास बास करे, सब प्रकार के काम। हालेलुया। कहाँ शादी होला संगे जाए, केकरो घर में आज पार्टी प्रोग्राम है, बोला है गांव के आदमी रौरे जाब तो रौरे के साथ अलग दरकार। हालेलुया। लेकिन यहाँ जो बैठी यहाँ प्रभु के आदमी माने की, यीशु क्रिस्त के प्यार करने वाली माने की, ईश्वर के ढूंढने वाली माने की, रौरे अगर संग साथ में बोलती तो बहुत अच्छा होता है। हालेलुया। कि रौरे के जुबान में कभी पाप नहीं आवी, क्योंकि रौरे भी पवित्र और एक जन भी प्रभु के खोजी, रौरे भी ईश्वर के खोजी, लेकिन ओसन होए के नहीं पारेला। हालेलुया। गांव जेल जो भाड़ विसर करने वाला गुस्सा, मोय तोरे मैं बिल्कुल नहीं मानो, मोय काटिक सुन लो, मैंने घर जाके झनझनाए दे। और उनका साथ में तोहर यह एक नम्र माफ करने वाले। हालेलुया। वो रास्ता चलते आदमी के भांते गिरियाते थूकते गिरियाते थोसरते जाते, तोहरे एक व्यक्ति आहा जो पवित्र जीवन जीने वाला, पवित्र सोच वाला। यीशु ऐसे कहेल ओसेन कहेल, यीशु के हिसाब से चलो, प्रभु के हिसाब से चलो। प्रिय भाई बहन, बाइबल कहल इस स्थिति पर, इस परिस्थिति पर, जबकि चैरो बटे दलदल है, चैरो बटे अपराध के समा है, प्रिय भाई बहन, उस बीच में तोहरे एकला जीवन यापन करा था, तो परमेश्वर के वचन कहल तोहरे मन किस तरह स्थिर रहे परबा, पाप से दूर और बुराई से दूर, अपराध से दूर, गुनाहों से दूर, अधर्म से दूर, भाड़ विसर से दूर, जो झूठ फूट से दूर, और प्रिय भाई बहन, नाना प्रकार के पाप बुराई तो रावरे जाना, तो सारी चीजों में से दूर हो करके यीशु के प्रेम में, प्रभु में किस तरह तोहरे मन स्थागित रहे परबा। हालेलुया। तोहर सामने रहलो, बार बार पूछत रही कितना बिनती जैस। हालेलुया। मुरुख उपास रहीस, लेकिन माने के पड़ी कहीं वाला रही। हालेलुया। उकर उ जो आवाज, उकर जो उ शब्द, उकर जो उ बातें रौरे के दिल के चीरत रही। हालेलुया। सुन जरा गीत गीत का जाऊं कि नहीं जाऊं हफ्ता और कहीं ये कहने वाला भी बात हुई। हालेलुया। ईश्वर कहेला तोहरे किस तरह प्रिय भाई बहन अपने आप के पवित्र रखे पर इस पृथ्वी में, इस संसार पे, जबकि सब आदमी अधर्मीय है, सब आदमी बुराई करने वाला है, सब आदमी पाप करने वाला है, सब आदमी संसार के चाहने वाला आदमी है, सब आदमी संसार के हर एक पाप के अपने जीवन में लेने वाला आदमी है। हालेलुया। राउरे एकमात्र है जो पवित्र है, लेकिन किस प्रकार इस पवित्रता के प्रिय भाई बहन यीशु मसीह के द्वितीय आगमन तक प्रिय भाई बहन पवित्र और शुद्ध रखे पर, अपनी मुंह के चौकसी रखे पर, अपनी जीभ के बंधन करे पर, अपनी विचारों के कंट्रोल करे पर, अपनी सोच के कंट्रोल करे पर, किस तरह अपनी पाप से दूर हो करके, पाप के जगह में रह करके भी शुद्ध हो करके जाए पर, जिस तरह की यीशु मसीह का है। हालेलुया। मोर पांव के चिन्ह में हाथ रख के चला, गोड़ रख के चला, जिस तरह यीशु मसीह। हालेलुया। बाइबल कल गाली सुनकर गाली नहीं देता था। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमरे देखा पतरस पत्री समय देखा। हालेलुया। हालेलुया। पहला पतरस हमने देखा। हालेलुया। दुई अध्याय के 21 से लेकर के हमने देखा। हाँ, पहला पतरस 2 अध्याय के 21 पद पढ़ा हुई। और तुम इसी के लिए बुलाए भी गए हो। हाँ, क्योंकि मसीह भी तुम्हारे लिए दुख उठाकर तुम्हें एक आदर्श दे गया है। हालेलुया। बाइबल कहते कि मसीह भी दुख उठाकर तुम्हें एक आदर्श देकर गया है। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक आदर्श को बताए के जा है कि इस दुनिया में इन्हें पाप, उन्हें पाप, सब बड़े पाप और उस पाप में भी कैसे ईश्वर पिता के इच्छा के साधन करके चलेगा है। यीशु मसीह को चल के दिखाए के जा है। हालेलुया। वो चल के देखा काहे नहीं पर हे परमेश्वर तो ईश्वर रहले, तो ईश्वर है किस हमार आदमी मन के बीच के बात तो का जाने गेले। हालेलुया। हमरे कितना तकलीफ उठेल, कितना दुख उठाइल, कितना परेशान होइल तो प्रभु जी नहीं, लेकिन हमरे ये वार्ड के हमरे भूल से काहे नहीं पर, क्योंकि परमेश्वर एक मामूली से बड़े घर में पैदा हो किया है। रावली के लेकिन मोर लेकिन डेली खावा, डेली खावा। हालेलुया। ना सब बड़े zero, bank zero, balance zero, सब कुछ जीरो। हालेलुया। आज अगर काम करे निकला थी तो घरे संजी हुई कि खाना पीना पहले तो न खे। यीशु मसीह उसी प्रकार हुई है। उन्हें स्वर्ग के सारे चीज के नहीं आ है कि ई हुई जाओ, ईसन हुई जाओ, रोटी बन जा, मछली बन जा। आई गोस मत, गोस खाए मन करत है, गोस मिल गया, उस तरह नहीं करे। हालेलुया। बल्कि प्रिय भाई बहन, बाइबल कहलू अपने आप के जीरो बनाए के धरती पर ले रहे, ईश्वर बेटा के रूप में नहीं आए रहे, एक मनुष्य के रूप में इस धरती पर नहीं रहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल बताए कि सारे चीजों के दुख उठाए करके भी अपने आप के पवित्र रह करके किस तरह हिठे का है, चले का है, उस बात के आदर्श यीशु ख्रिस्त रावरे के मुखे दिखाए के जाए। हालेलुया। आगे बढ़ाओ। कि तुम भी उसके चिन्ह पर चलो। कि तुम भी उसकी चिन्ह पर चलो। हे प्रभु, सो बेराते को गिजर गिजर करते रहे, सो बेराते को परेशान करते रहे और उकर गोइठ से नहीं मानबो होले प्रभु उको मुके संग नहीं लगता। हालेलुया। मुके काम में नहीं हेले वही लगे सो पियन खाने नहीं पीबे और काम कैसे नहीं आवे। कई दिन खाने डराए जाओ सो फिर हमार ग्रुप के जाए रहे, वो जाना ना के गेरिया के लगे नहीं गेरिया बोले कैसे ना आवे हम मोह भी एक दो छुप पात गेरिया के। हालेलुया। यीशु मसीह का त्यागे के लगे किस चीज के वक्त आवी तो प्रिय भाई बहन और के जीवन के भी त्यागे के परी बाइबल है। यदि कोई मोर पीछे आवे चाहिए तो अपने आप के त्यागे, मीन्स प्रिय भाई बहन इस जीवन के भी प्रभु के लगे समर्पित करेगा। वक्त आवी तो प्रिय भाई बहन यीशु और ही ने तोहर स्वार्थ कौन चीज के तोहर चुनबा उस वक्त निश्चिंत रहे उसी समय में। हालेलुया। लेकिन उसी समय आदमी ठोकर खाए के गिर जाए ना। हालेलुया। समाज में रहे कहे, चाहे कि पांच आदमी के गोइट के सुन के ओकरे साथ में चले कहे, चाहे भला हो चाहे बुरा हो, अत्याचार हो अन्याय हो, मनुष्य के चले पड़ेला उसी हिसाब से उस तरह स्विच करके। हालेलुया। लेकिन परमेश्वर के वचन दूसरा कहा थे, हमरे मन पाप के लगे किसी मनुष्य से कोई रख ये करे के रखे, अपने आप के पवित्र रखे कहे, शुद्ध करे कहे। हालेलुया। कि प्रिय भाई बहन वो चार आदमी जाय करके गिरियात रहे, मोय भी मन के सांगी है को से लगी मौके भी जाय के गिरिया पड़लक, इस शब्द ना उठे। हालेलुया। चाहे वो दोस्त चार जन के दोस्त क्यों ना टूट जाए, लेकिन तोहार परमेश्वर से रिश्ता जुड़े रहा। और इस सबसे बात और ऊ तब होए परी जब मैं इस समय जो कर आंसर बताबो तब तोहरे मन उस चीज के करे परवा रौरे मन प्रत्येक जन करे परवा। हालेलुया। नितल दो चार जन नितल सांगनी लगमा तो गेलो। हालेलुया। लगभग कि जाए करके मन के साथे भी करे। हाँ पांच जन हमारे एक टीम है दादा बुझाते एक तो 5 जन का टीम है, बहुत सारा आदमी। हालेलुया। 5 जन का टीम है तो मैं तो बिनती जाऊं मोर बुढ़िया हूँ मना करे लू सब खाली एक जन भाई कहा था मुझे। हालेलुया। लेकिन 5 जन के टीम है, 4 जन आदमी एक बजला के माने हाड़ी मंगाए देना है, चखना मंगाए दे। और मैं दूर में मोर पत्नी भी कही है, मैं बिनती भी कर दूर में बैठो कहीं से ना आवे कही दे। हालेलुया। और मैं काम कहाँ करूँ से लेकिन आए कि हालेलुया। ये जो है कि गिरे के कारण पतन हुई जाते हैं आदमी के आत्मिक शक्ति के वो बचाए के रखे नहीं पड़ा थे। ये विषय कहा था परमेश्वर कहल उस 5 जन के वक्त आवे प्रभु कहल अपने आप के त्याग कर, मतलब वक्त आवी तो प्रियो भाई बहन उस समय चुनौती बात रहेला। उन नासाबाजी मनुष्य के साथ में नासा पी करके वही काम करवे कि आइज यीशु के लगन उस 5 आदमी के त्याग दे। हालेलुया। ई चुनौती के बात है और ई चुनौती के बात तब हुई, हमरे मन सक्सेस हो पर जब परमेश्वर के सम्मुख में मैं जो वचन कहे जाते। हालेलुया। बाइबल कल यीशु मसीह अंदर से दिखाए के जा है, वो अकेले चल के देखा है ताकि हमरे भी उसी अनुसार चला। हालेलुया। बाइबल कहेला, हाँ, पद चिन्ह पर चलो, 22 पद। ना तो उसने पाप किया, ना तो उसने पाप किया, और ना उसके मुंह से छल की कोई बात निकली। ना तो उसकी मुंह से कोई छल की बात निकली। हाँ। वह गाली सुनकर वह नहीं गाली देता सुनकर गाली नहीं देता था और दुख उठाकर किसी को भी धमकी नहीं देता था। दुख उठाकर किसी को भी धमकी नहीं देता था। बुझल? हालेलुया। कितना सुनबे, डेली गेरियल, डेली गेरियल, डेली गेरियल, खाने में गेरिया। लेकिन बाइबल कहते यीशु मसीह गाली सुन करके भी गाली नहीं देता था। हालेलुया। प्रिय भाई बहन, ई परमेश्वर के वचन है कि प्रिय भाई बहन, आई चैरो बटे पाप है, चैरो बटे अपराध है, चैरो बटे गुनाह है। किस तरह हमरे मन के अपने आप के शुद्ध जीवन रखेगा है, किस तरह अपने आप के पवित्र जीवन रखेगा है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, जब से मैं प्रभु के सेवा में अलवाई, प्रिय भाई बहन, और एवं प्रत्येक जन जाना थी और 20 साल प्रभु के सेवा में कंप्लीट होला। हालेलुया। 20 साल होला मैं ईश्वर के प्रचार करत हो, इस डिस्ट्रिक्ट के कोना कोना, चैरो कोना में बुलात हो। उस दिन हमरे प्रोग्राम में जाए रही और कोयड़ा बड़बिल बाटे और प्रिय भाई बहन, जो मोर साथ में बैठ रहे, वो कहा थे कि जन तोहर अपना गांव तोहरे ठीक से देखा कि नहीं देखा, लेकिन प्रभु के काम लेकिन हर गाली गाली कोना कोना बुझ सिरा दिया। ओके, कहा थे, कल हाँ, हालेलुया। ये डिस्ट्रिक्ट में ऐसे कोई जगह नहीं रही कि मुझे मालूम नहीं रही, ऐसे कोई रास्ता नहीं रही कि मुझे मालूम नहीं। हालेलुया। हर गाली, हर कोना, हर गांव, हर पहाड़ पर्वत, हर जगह, हर स्थान परमेश्वर मुझे लेके जाए के ले। हालेलुया। हर कोना कोना में, हर स्थान पर। प्रिय भाई बहन, आज मैं यहाँ खड़ा होकर मीन्स यह है कि जब मैं बाइबल कॉलेज सिराए करके आए करके उस पाप और बुराई में इन्वॉल्व नहीं होलो। मोर हिने पापी, हिने अपराधी, हिने पियंकार, हिने नशेबाज, मोर दोस्त, मोर फ्रेंड, मोर बंधु, मोर भाई, प्रत्येक व्यक्ति पाप के बीच में तैरने वालों में से रहे। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, आज मैं 20 साल तक प्रभु के सेवा में खड़ा हो, इकर मीन्स यह है कि मैं वो मन के काम में इन्वॉल्व नहीं होलो, अपने आप के डिफरेंट करके रख दिलो। हालेलुया। अपने आप के पूरी तरह से जीरो बनाए के रख दिलो। वो मन के किसी भी उल्लाहना में, किसी भी परिचालना में, किसी भी चलन में, किसी भी बातों में अपने आप के मैं नहीं लगलो। हालेलुया। मैं अपने आप के प्रभु में समर्पित करके स्टॉप करके रख दिलो, जिससे कि आज रौरे के सामने एक प्रचारक रूप में खड़ा हो। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस काम कब हो परी रौरे के जीवन में कि रौरे पाप नहीं करब, रौरे बुराई नहीं करब, आज के दुनिया में अपराध नहीं करब, बेक्सलट नहीं करब, ठेसाई के नहीं गिरब, फिर से ठोकर नहीं खा। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल में हमने देखा भी इस समय यूहन्ना 15 अध्याय के 6 पद कि का कर ले रौरे और दोबारा पाप में नहीं गिरब। हालेलुया। कोई सवाल पैदा नहीं हुई, रौरे की कोई ठाके नहीं पर कोई सवाल पैदा नहीं हो। हालेलुया। किसी अपराध में रौरे फिर से प्रवेश करा, इससे कोई सवाल पैदा नहीं होगा बाइबल का है। हाँ, यूहन्ना और 15 अध्याय के 6 पद, सुसमाचार यूहन्ना 15 अध्याय के 6 पद हमने देखा। हाँ। यदि कोई मुझ में बना ना रहे, यदि कोई मुझ में बना ना रहे, तो वह डाली की नई, वो डाली की नई फेंक दिया जाता, फेंक दिया जाता और सूख जाता है, और सूख जाता है, और लोग उन्हें हाँ। तोड़कर आग में झोंक देते हैं, आग में झोंक देते हैं। हालेलुया। बाइबल कर वचन कहा थे कि यदि कोई मुझसे बना ना रहे तो, यदि कोई मोर से जुड़ल ना रहे, मोर से मिल के ना रहा थे, यीशु मसीह कहा थे मोर से अगर मिल के नहीं रही तो वो डायर जो है कि कटाए चुकी, कटाए जई और वो डायर सूख जई और आदमी को उठाए करके लेके आग में जला देना। हालेलुया। मतलब वो पाप और बुराई में इन्वॉल्व हुई थी यदि मनुष्य प्रभु में जुड़ के नहीं रही, बनल नहीं रही तो। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, हमरे मन अगर देखा और ये परमेश्वर के वचन कहेला मत्ती 10 अध्याय के 16 पद में लिखल जाएला कि प्रिय भाई बहन, हमरे इस पृथ्वी में ईश्वर छोड़े हमरे के कि भेड़ियों के बीच में भेड़ के समान। सियार मन के बीच में। हालेलुया। एक भेड़ बकरी के समान हमरे के प्रभु छोड़ है। हालेलुया। हिने खाए के लगे रेडी, हिने खाए के लगे रेडी, हिने खाए के लगे रेडी, हिने खाए के लगे रेडी। हालेलुया। प्रिय भाई बहन, उस बीच में रावरे मोए हमरे में निवास करे और ईश्वर हमरे के छोड़ है। उससे न परिस्थिति है, अब उससे हालत है। इस पवित्र जीवन, इस शुद्ध जीवन के तोड़े के लगिन, फाड़े के लगिन शैतान सब रेडी है। और ईश्वर कहे, मैं तोहरे के भेड़ियों के बीच में भेड़ के समान तोहरे के छोड़ हो। सांप के लेकिन चालाक बना और कबूतर के लेकिन, प्रिय भाई बहन, हिंसा से मुक्त हो जावा। सांप जिस तरह चालाक है, उसे तोहरे चालाक बना। हालेलुया। नहीं तो प्रिय भाई बहन, हिने से जो आवत है उच्च विधि, हिने से उच्च विधि। पहले परमेश्वर के वचन कहे तो चालाक बना। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, आज इस पाप के सागर में हमरे बने एक मामूली सी भेड़ के समान है। कोई ताकत नहीं, कोई शक्ति नहीं, कोई पावर नहीं इस समय। लेकिन भी परमेश्वर कहे, अपने आप के रक्षा कर, पवित्र कर। परमेश्वर कहे, पहले यहाँ लिखल जाएला, यदि कोई मुझसे बना ना रहे, वो मनुष्य कट के फेंकाई गई। हालेलुया। यदि रौरे परमेश्वर से जुड़ल रखी, कट के फेंका जाओ। प्रिय भाई बहन, नामो निशान नहीं रही। हालेलुया। कुछ नहीं बची, कुछ नहीं रही। प्रिय भाई बहन, हाल में प्रोग्राम में जाए एक घर में, प्रिय भाई बहन, वो मन प्रभु के आदमी होने के बाद भी दुनिया चीजें, बैद विरो झामती सामान चीजों के लाइन करके मन के घर में रुपा रह गए। लेकिन जब हमरे के बोला लाए, प्रिय भाई बहन, उस दिन दियो हस्बैंड वाइफ मनस कर ले कि आज के बाद हमरे मन इस सारी चीजों के बंद कराओ। अपनी घर से जितनी प्रकार ताबीज फाबीज लेकर, दवे दारू जितनी चीजें रहे, सब कुछ के बाहर करके बाहर निकला के रही है। हालेलुया। और हमरे के मुके बतात हैं कि आई से हमरे एक निर्णय ले गली, इस सारे चीज, इस ताम झाम से दूर हो कर गया। आई से हमरे प्रभु यीशु के पीछे चला। हालेलुया। प्रिय भाई बहन, मन के लिए उस प्रकार में प्रार्थना कर लो कि ऐसे ईमान प्रभु के तोर मार्ग में चले चाहे कुछ भी हो जाए, कोई अंधी आए, कोई तूफान आए, प्रभु तोर साथ में चलवाए। और किसी भेद ओझा और नाना प्रकार के झूठ और नाना प्रकार के, प्रिय भाई बहन, और ये सारी चीजों में अपने मन के नहीं लगावे परमेश्वर। हालेलुया। परमेश्वर कहे, यदि तोहरे मोर से जुड़ल नहीं रहा था, प्रिय भाई बहन, प्रभु से मिलल नहीं रहा थी, तो हमरे कटाए के फेंकाए जा। एक सप्ताह में एक बार प्रार्थना चर्च जाना काफी ना लगे। हालेलुया। आज के दुनिया में केवल संडे हमारे प्रार्थना में चल जाती, जथेष्ट ना लगे। परमेश्वर के वचन कहेला कि हमारे प्रतिदिन प्रार्थना जरूरी है। हर दिन हमरे की आवश्यकता है प्रार्थना। घर में प्रार्थना जरूरी है, बाइबल वचन सुनना जरूरी है। प्रभु में अगर जुड़ के नहीं लगा, लाइक के नहीं रहा थी, मिल के नहीं रहा थी, तो हमरे कटाए के फेंकाए जाओ। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमरे के लगी मनुष्य देखवाए कि तो क्रिश्चियन है के, ये तो क्रिश्चियन है के, ये तो निशान है का है, ये तो क्रिश्चियन है का है। लेकिन जब यीशु मसीह अभी जब तुरी फूकी तो मुर्दा जिंदा हुई। हर विश्वासी जब ऊपर चुंबक कर लेकिन खींचा जाए, हमरे नीचे छनाई करेगा। तब वो बगल वाला कहे, तो निशान रही रही बीती जात रही, तो प्रभु जब बादल के रात में अलग हुआ विवाह भोज में, तो तुम्हें तो नहीं गेले, तो के नहीं बोला नहीं दी। तोहरे मन जो करत रह, मोहो करत रह, खाली नाम के तो निशान रह। हालेलुया। प्रिय भाई बहन, उस दिन आवा थे, परमेश्वर के वचन कहे, उकर हाथ में सूप आहे और वो अपन खरियान के साफ करे को जाने ला। हालेलुया। राउरी मन धान काट के लान ली, खरियान में मिसली और सूप चला ली, जितनी पीले रहे सब साइड हो गया और जो मेन धान रहे, आज बड़ी सजाई के रही। हालेलुया। और हुआ के को ढुके के भी इजाजत नहीं की। हालेलुया। मूसा नहीं खाई करके बहुत प्रकार के बंदोबस्त करके रही थी। एक ठो घर जाए रही, प्रिय भाई बहन, छह ठो अब बिले धर के रही है। हालेलुया। छह ठो बिले उमन रही है, धान के रक्षा करने वाला, घर के रक्षा करने वाला, सब प्रकार के चूहा से बचाने वाला। हालेलुया। और प्रिय भाई बहनों में रक्षा करत, इतनी केयर करत है। तो हमार परमेश्वर क्या अपन धान जो बुई है, प्रिय भाई बहन, अच्छा पोट धान के रखे के लगे उनका सामर्थ्य नखे, सामर्थ्य है। हालेलुया। प्रभु से हमरे मन जुड़ल नखी तो कैट के फेंकाए जाओ और हमरे आग में झोंके कर किसी और दूसरा कोई रास्ता नखे। और परमेश्वर के वचन कहे, आज राउरे प्रत्येक व्यक्ति के, आज जितना जन प्रभु के वचन सुना थी, राउरे के लगे सारी इंपॉर्टेंट बात है, राउरे के जांचिक जरूरत है। आज हे परमेश्वर, क्या मैं तोर से जुड़ल हो प्रभु? कि मोर अंदर कोई पाप आज भी बाकी है? ईश्वर, कोई मैं पापी, पाप के गुलाम तो नखो? हे परमेश्वर, आज प्रिय भाई बहन, वो वक्त है जो इस समय जो मैं राउरे के सुना थो। ताकि हमरे पाप से फिर करके, प्रिय भाई बहन, ईश्वर के राह में चला और ईश्वर के पुत्र पुत्री बन करके रहा। प्रभु के ई आह्वान है रौरे के लगे नहीं। हालेलुया। आई जो वक्त है कि उस समय है के रौरे के जांचे और परखे के समय, अपने आप के तैयार करे के समय, अपने के रेडी होए के समय। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन और परमेश्वर का कोई मुझसे बना ना रहे, तो यदि मोर से जुड़ल ना रहे, बनल ना रहे, मोर संगे ना चले, तो वो आदमी कोई काबिल न के, वो काट के फेंकाई जाई, क्योंकि पाप के दुनिया उतना डेंजरस है। हालेलुया। पाप के शक्ति उतना पावरफुल है जो मनुष्य प्रभु के छोड़ के भागी, ईश्वर के त्यागी और भागी, परमेश्वर से अलग हुई, ईश्वर के त्याग करके नाना प्रकार के अपराध और गुनाह में इन्वॉल्व हुई। हालेलुया, हालेलुया। आओ, जिस तरह के हमने देखा थे अपनी नजरों में, प्रभु के रात में कितनी पापी अपराध करा थे और ईश्वर से दूर चल हुई है। हालेलुया। बाइबल कहेला, यूहन्ना 15 अध्याय के 5 पद में लिखल जाएगा, पढ़ा। यीशु मसीह कहे, हाँ। मैं दाखलता हूँ। मैं दाखलता हूँ। तुम डालियाँ हो। तुम डालिया हो। जो मुझ में बना रहता है जो मुझ में बना रहता है और मैं उसमें और मैं उसमें, वह बहुत फल वो बहुल फल फलता है। फलता है। क्योंकि मुझसे अलग होकर तुम कुछ भी नहीं कर सकते। मुझसे अलग होकर तुम कुछ भी नहीं कर सकते। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो डाइर यीशु से जुड़ल है, वो बहुत फल फली। यीशु कहल, मोर से अलग हुई करके तुम्हें कुछ भी नहीं करे पड़ता। हालेलुया। हमरे कुछ भी नहीं करे पड़ा। प्रिय भाई बहन, मैं हर गांव में जाऊं, हर घर में जाऊं, प्रार्थना करें। मोर जाने का मकसद यह है कि प्रिय भाई बहन, मनुष्य के यीशु से जोड़ दे और ऑटोमेटिक प्रभु के आशीष होकर चालू हुई। हालेलुया। आदमी गवाही दे भाई, अच्छी बात है और उसमें दूसरा कुछ नहीं। हमार ब्लेसिंग आशीष रुक जाए कर मेन कारण है कि हमार यीशु से कटाई जाए। हालेलुया। हमार डाइर यीशु से कटाई चुई के फल नहीं फला हमारे जीवन में। यीशु से यदि जुड़ गेला, ऑटोमेटिक फल फली। हालेलुया। प्रिय भाई बहन, और फरी और बाइबल का पत्ते कभी नहीं मुरझे, सदा लह लहे अपने स्थान पर खड़ा हो। हालेलुया। परमेश्वर के वचन कहेला, प्रिय भाई बहन, इस पाप के दुनिया में कैसे मैं कंट्रोल हुए कि अपने पवित्र जीवन जीवा? प्रभु, मोर हस्बैंड मत हुआ है, मोर बेटा मत हुआ, मोर भतीजा मत हुआ, मोर डेढ़सारा मत हुआ, मोर सारा मत हुआ। हालेलुया। मोर देवार मत हुआ, मोर दीदी मत हुआ। हालेलुया। सब बेरा गुल गांजर, लड़ाई झगड़ा, मार पीट, हिंसा, ना चिल्ला चिल्ली होए, उस जगह में मैं अपने आप के पवित्र कैसे बनाए पर? और ईश्वर कहल, रौड़ी यदि यीशु से जुड़ल रहा थी तो रौरी के कोई भी तोड़े के नहीं पड़ी। हालेलुया। कोई पाप रौरी के तोड़े के नहीं पड़ी। प्रिय भाई बहन, आज जितने भी यहाँ मौजूद रहा, जितने भी ठड़ा हमर प्रिय भाई बहन, रौरी यदि प्रभु में चले चाहती, पवित्र जीवन जिए चाहती, शुद्धमय जीवन जिए चाहती, तो परमेश्वर से जुड़ के रहे लगे यीशु कहेला। हालेलुया। प्रार्थना विनती में अपने आप के जोड़ल रखा, ईश्वर से अपने आप के जोड़ल रखा, प्रभु से अपने आप के जोड़ल रखा, यीशु नसरीत से अपने आप के जोड़ल रखा। हालेलुया। इस जीवन की चिंताओं में सुस्त ना हुई जावा, बाइबल कहेला। प्रिय भाई बहन, संसार हमरे जितना भी करब, हमर लगे नहीं पूरी। जितना भी कोशिश कर ले भी, हमर पेट नहीं भरी। जितना सुंदर घर बनाए दिले भी, कुछ दिनों के बाद वो पूर्णा दिसी। जितनी अच्छी अच्छी कपड़ा हमरे पीन दिले भी, 2 दिन के बाद को दूसरा के हमर नजर में पूर्णा हुई जाई। जितनी अच्छा गाड़ी, जितनी अच्छा चीज भी रख दिले भी, कुछ दिनों के बाद वो पूर्णा हुई जाएला। हमर जीवन में और चाहत बढ़ी, और कुछ करे के लगिन, और कुछ बने के लगिन, और कुछ करे के लगिन, और कुछ बने के लगिन, और कुछ बढ़ाए के लगिन। इस तरह होते होते परमेश्वर के राज्य निकट आए पहुंची और हमरे मन जीवन के चिंताओं में अपने आप के लगाए रहा और ईश्वर से दूर हुई जाही और प्रिय भाई बहन, हमरे भयंकर अवस्था में पड़ा। हालेलुया। ओए लेकिन प्रिय भाई बहन, जितना भी भाई बहन है, यीशु से जोड़ के रखा अपने आप के, मसीह से जोड़ के रखा, परमेश्वर से, यीशु से जुड़ के रखा। प्रभु यीशु मसीह कह, मैं गछ एक और तोहरे मन डैर है का। यदि गछ से डैर जुड़ल नहीं रही तो वो फल फलेगी नहीं पारी। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, धार्मिकता के फल फले नहीं पारी। ऑटोमेटिक उकर मुंह से भाण विसर निकली, कोई प्यार के बात उकर मुंह से नहीं निकली। ऑटोमेटिक वो आदमी झूठ कहबे करी, यीशु कर गद से अगर जुड़ल रखे तो। हालेलुया। ऑटोमेटिक बुरा काम करी, ऑटोमेटिक अपराध काम करी, ऑटोमेटिक उस अधर्म काम करी, यदि यीशु से जुड़ल रखे तो। हालेलुया। प्रभु कहे, मोर से जो जुड़ल है वो फल फली और जुड़ल न के वो फल नहीं फली। हालेलुया। धार्मिकता कर फल नहीं फली। मोर प्रिय भाई बहन, मैं अनेकों गांव में जाऊँ ना, अनेकों घरों में जाऊँ ना, वापस जब लौटो ना, 2-4 दिन के बाद मुझे फोन करें कि जिस उद्देश्य के लगिन परमेश्वर के हमारे घर में बुलाए रही, आज हमारे प्रॉब्लम सॉल्व हो जाए। हालेलुया। हमारे समस्या शुद्ध हुई जाए, हमरे अब खुश रहा थी, आज हमरे मन सब कुछ ठीक चला थे, हमरे के अच्छा लगा थे। ये शब्द मैं सुनो ना प्रतिदिन। हालेलुया। बीमारी खत्म, दर्द खत्म, समस्या खत्म, परिस्थितियां खत्म, सब कुछ खत्म हो गया। क्यों? ये लगिन कि प्रिय भाई बहन, हमर जब रिश्ता ईश्वर से जुड़ल नहीं रहा थे, उस डाइर से हमर जुड़ल रखे, तो हमर सारे ब्लेसिंग, आशीष, करुणा सब कुछ कटल है। और जब यीशु से जुड़ जाती हमारे मन, तो मोर प्रिय भाई बहन, हमारा आशीष फिर से चालू हो जाती। हालेलुया। बाइबल कहेला, जो कोई ईश्वर के वचन के सुनेल, मानेल और पालन करेला, वो आदमी उस वृक्ष के समान है, उस गछ के समान है के जो बहती हुई नाले के सामने लगाल जाए। हालेलुया। जो सोब्रा को पानी पवा थे, उकर पत्ते कभी नहीं मुरझे, समय पर वो फल फली के बाइबल कहेला। और वचन यीशु नसरी थे के। हालेलुया। मसीह के साथ, यीशु के साथ जो जुड़ा रहे, उस वचन के साथ जीवन जुड़ा रहे, उकर पत्ते कभी नहीं मुरझे। याद रखा, जितना बड़ा खबर आ जाए, जितना बड़ा प्रॉब्लम क्यों ना आ जाए, जितनी बड़ी समस्या क्यों ना आ जाए। हालेलुया। बहुत सारे परमेश्वर के आदमी फोन करें, पास्टर, विनती कर, हॉस्पिटल में मोर छुआ मर गया कह के कहा थे डॉक्टर। मैं कहूँ, टेंशन नहीं करे, परमेश्वर तोरे को उठाई। हालेलुया। परमेश्वर खड़ा करी और परमेश्वर अद्भुत काम करे। हालेलुया। क्योंकि परमेश्वर के वचन कहेला, जितनी बड़ी विपत्ति आवे, जितनी बड़ी दुख आवे, जितनी बड़ी संकट आवे, जितनी बड़ी क्लेश आवे, जितनी बड़ी महामारी आवे, जितनी बड़ी समस्या क्यों ना आवे हमारी जिंदगी में, मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहेला, हमार पत्ते कभी नहीं मुरझे, क्योंकि हमार गद से प्रभु से जुड़ल है। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर हमार चट्टान है, हमार शक्तिशाली परमेश्वर है। रौरी के व्यर्थ रुपये खर्च करे के नहीं देते परमेश्वर। नहीं तो लाइज कितना बैठ जाता और कितना डॉक्टर आता, कोई गारंटी रहता कि? याद करा तो अपने पीछे जिंदगी। हालेलुया। कितना तो बैठ मंत्र पी के जाता है। हालेलुया। कितना बोका खसी कर तोरे मन डिमांड करा था। हालेलुया। कहाँ है बोका खासी? खोजा, मुर्गी खोजा। आज कोनो मुर्गी का नाम तो नहीं जान रहा। कसरी, रुंगुआ और है माला। हालेलुया। नाना प्रकार के। लेकिन आप रौरे के मालूम है कि याद है नहीं? माला, कसरी, रोंगुआ, कटोरी और खाका। लेकिन अब यीशु में आवे के पीछे सब कुछ भुलाए गए। क्यों? क्योंकि अब ये सब कुछ जरूरत नहीं पड़ा थे भाई। हालेलुया। कितना प्रकार, कौन बांदा, कौन धुआं, भाई दुनिया भर के बताई, बांदा लानबे, गाछ के चमड़ा लानबे, कौन धुआं लानबे, गांधा गांधा, अफीम का रहे। हालेलुया। सब सरंजाम जुगाड़ करके हम रखा रहे। लेकिन आज रौरे को सब कुछ मालूम रखे और धन्यवाद करा ईश्वर के कि रौरे के पीढ़ी के, रौरे के बेटा बेटी के भी सब कुछ को मालूम रखे। हालेलुया। और कभी प्रभु कहे मालूम है भी नहीं पड़ी, रौरे को सब कुछ जरूरत ही नहीं पड़ी भाई। हालेलुया। ईश्वर और के साथ ही है कि प्रभु हमारे साथ है। बस प्रभु से हमरे मन इसी तरह अगर जुड़ल रहा थी, इसी प्रकार अगर मिलल रहा थी, तो ईश्वर के आशीष भी हमारे जीवन में फले शुरू हुई। हालेलुया। और पाप जितनी भी रहे हमारे आमने सामने, आगे पीछे, राइट लेफ्ट, कन्हो भी हमरे के कुछ भी करके नहीं पड़ी, यदि हमरे ईश्वर से जुड़ल रही तो। हालेलुया। केवल संडे प्रार्थना के हमरे मन नहीं करा। प्रिय भाई बहन, अपने घर में भी विनती करे जरूरी है, अपने घर में प्रार्थना करे जरूरी है। 2 minute, 5 minute, 10 minute, जितनो भी। हालेलुया। बाइबल वचन सुने का है, ईश्वर से हमरे के जुड़े के रहे का है। प्रिय भाई बहन, मोबाइल फोबाइल में दुनियादारी, सिनेमा, फोटो, दुनिया प्रकार के वीडियो फोडियो में अपने मन के लगा के रखे। ईश्वर के बारे में ही ढूंढा, खोजा। हालेलुया। सब कुछ मौजूद है और ईश्वर के वचन कहल तो पत्ते कभी नहीं मुड़ चाहिए, कुछ नहीं हुई। और प्रत्येक व्यक्ति अपनी आंखों के समर्पित करो, अपनी आंखों के बंद करो। परमेश्वर पिता से कब इस समय, प्रभु, मैं तुमसे जुड़ल रहे चाहत। यदि रौरे के लगा थे कि रौरे प्रभु से कटाई के दूर हुई जाही, तो रौरे के डैर के प्रभु जोड़ी। प्रिय भाई बहन, उस गाछ के साथ में जोड़ी परमेश्वर, जेकर पत्ते कभी नहीं मुरझाए। पैसा से अगर जोड़ी तो पैसा तो आई जाए, कल नहीं रहेगा। सोना, रूपा, हीरा, चांदी से जोड़ी, आई जाए, कल नखे। ये नाम, शोहरत से और ताकत और शक्ति के साथ, इस संसार के साथ में जोड़ी, वो ताकत तो खत्म होते। किसी मनुष्य से और एक डैर के जोड़ी, वो बाइबल कहलू मनुष्य के भी तो प्राण निकल जाई। एक एठू अमार है, जीवन पाहे, वो है कि नजरती यीशु मसीह मुर्दों में से जी उठे और कह, देखो, मैं जगत के अंत तक तेरे साथ हूं और संसारी पृथ्वी के सारे अधिकार मुझे दिया गया है। वो कर से जोड़ा अपने आप से।